बजरंग बली, हमला बाबू रोज खिसियाथे। आज अतका किरपा कर देबे महाराज, आज भर ठगिया मोर करा काहीं मांगे बर झन आतिस। बुद्धू, मैं कोन हूँ, पहचान ले। ये हद, फेर आगे ठगिया तास। या, जान डरेस बुद्धू। तोला नइ चिन्हूं ठगिया। अच्छा, ए बता, हनुमान जी से मोर बारे में का बात करत रहे? हम नी बतान, हमला डर लागथे। बुद्धू, महूँ ला ना तोरे असन मया हो गे हे। फेर जब भी तैं बताबे ना काकर संग मया होए हे तोला, तब भी मैं बताहूँ काकर संग मया होए हे मोला। फेर मोला तो अच्छा सुन ना बुद्धू, अंधियार में गिर पड़ जाहूँ। त अंधियार में कइसे करबे वो? तुँहर कंडिल ल दे न बुद्धू। कंडिल? हैं? वहाँ न ठगिया, कंडिल के रस्सी ह ढिलिया गे हे वो, अउ काड़ी ह झर गे हे, ओमा बहारत नइ बने बही। नइ देना हे तो झन दे, उल्टा पुल्टा बहाना काबर मारथस? मैं तोला का समझे रहेंव, ते का निकल गेस बुद्धू। चल तो न ठगिया, एले कंडिल ल लेग जा। अब तो हंस दे न ठगिया। तैं ना एकदम अच्छा हस बुद्धू। मैं ना, आई ना। हाँ, बोला। आई। बोला, बोला। I am going बुद्धू। टाटा, बाय। बुद्धू। हाँ बाबू। ए बुद्धू। काय बाबू? अरे आज रात भर लाइट गोल रही कहिथे रे। एक काम कर, तैं कंडिल ला लान। कंडिल? कंडिल? ले न, दिया म काम चला लेन गो। अरे दिया विया ल छोड़, कंडिल ला लेके आ। कंडिल ला कहाँ लानी गा? कंडिल ला तो ठगिया टूरी ल धर के जात देखे हंव मैं। का कहे? सही कहत हों। सही कहत हों। ठगिया ह कंडिल ला लेके जात रहिसे, त नंगात मिलाते रे। त हमला कार फोकटे फोकट मारथस गा? ये बुद्धू दिस ओला, ओला मार ना। कहाँ गे कंडिल? कंडिल ला तो ठगिया मांग के ले गे। कइसे मांग के ले गे? बहाना नइ कर सकत रहे? बहाना तो करे रहेंव गा, जइसे तैं बताए रहे तइसे। का बहाना करे रहे? कि ओखर डोरी ह ढिलिया गे हे, काड़ी मन ह झर गे हे, ओमा बहारत नइ बने कहिके। टेंशन, भारी टेंशन रे। ए मोर बाप, ओला बाहरी बर बताए रहेंव बेटा। वो कंडिल मांगे बर आए रहिसे त कहिते कि ओखर कांच ह तड़क गे हे, रहि रहि के भभकत हे, ओखर बाती ह टूटी पर गे हे, ओखर पेंदा ह फूट गे हे, ओमा टप टप टपकत हे, अइसे नइ कहे रहिते रे? त येला कहाँ बताए रहे गा? सही तो कहत हे गा भाई ह। सही कहत हे भाई, भाई वाला। अरे मोर जियत ले उदाली मार लो, काम बुता खोजे बर निकलहू ना, मांगे भीख नइ मिलही तुमन ला। अरे टेंशन भगवान, अरे बाप रे। महाराज, महाराज हे का? महाराज ले तोला का काम हे, तेला मोला बता। वो काय हे, महाराज ला हमर गांव में भागवत के कथा बांचे बर ले जाना हे, त मैं लेगे बर आए हंव। महाराज ला झन लेगव जी, ओखर बलदा म अउ कोनो लेग जाव। काबर जी? महाराज के ना कांच ह तड़क गे हे। कांच ह तड़क गे हे? काखर, महाराज के? हाँ, अउ रहि रहि के ना भपका मारथे। भपका मारथे? हाँ। महाराज जी? हाँ, ओखर ना बाती ठूठी पर गे हे। बाती ह ठूठी पर गे हे? काखर, महाराज के? हाँ। अरे ददा रे। ओखर पेंदा ह फूट गे हे जी। महाराज के का? टप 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 चुहत रहिथे। हमन तो पोंछ पोंछ के थरखा गे। अरे ददा। सही कहत हे भाई ह, एकदम सही कहत हे। सही कहत हे भाई ह, सही कहत हे भाई ह। सही वाला। का कहत रहे? का कहत रहे? मोर कांच तड़क गे हे? कहाँ तड़के मोर कांच? बता तो। आय? मैं रहि रहि के भभकथंव, कहाँ भभकथंव रे? आय? बता। मोर बाती कहाँ टूटी पड़े हे? बता, बता ना रे, कहाँ टूटी पड़े हे? बता, बता तेला। आय? अउ मोर पेंदा फूट गे हे रे। अउ टप टप टपकत रहिथे। कहाँ टपकथे? कहाँ टपकथे? देख, कहाँ टपकथे, बता। कोन कोती ले टपकथे? एती ले के एती ले? बता। आय? तहीं तो बोले रहे गा, वइसने तो बोले हंव मैं ह। अरे, बड़ टेंशन रे, टेंशन। बेटा, ओला कंडिल बर बोले रहेंव मोर बाप। एक काम करो भाई, देखो, अब तुमन दूनों झन यहाँ निकलो, समझे? मैं घर में ताला लगा के भागवत बांचे बर जात हंव। जाओ बेटा, अब कमाओ खाओ, चलो निकलो, निकलो, अब नहीं रखो, निकलो। बाबू। कइसे रे छटका? तोला मैं कर देहूं रे। चल निकल। जी, मैं थैला ल धर के आत हंव। हाँ।